माता जी से जुड़ी कुछ यादें आप हम लोग से साझा कर सकते हैं? जैसे आपको कभी बहुत पिटाई करी हो या बहुत प्रेम करी हो। मोर महतारी हमेशा मोला मया करे, हर चीज में मोला सपोर्ट करे। ना केवल महतारी, मोर पिताजी भी। 6 महीना पहले मोर पिताजी चल दिस। दुनिया में अइसे कौन महतारी अउ बाप होही, जेकर लइका जेल जाथे अउ ये कहाँ हे? नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, अमित बघेल जी हा अभी दसगात्र कार्यक्रम में अपन माता जी के आए रिहिसे, ऐसे बात बोलिस संगवारी हो, एकदम भावुक होके कि मन ला एकदम छू लिस। दुनिया में अइसे कौन महतारी अउ बाप होही, जेकर लइका जेल जाथे अउ ये कहाँ हे? वेल डन बेटा, go ahead, keep it up, I proud of you। कौन दाई ददा होही? काबर कि वो दाई ददा मन ला पता रहिसे, मैं चोरी, लबारी, डकैती, हत्या, लूट, बलात्कार करके जेल नहीं जात हूँ। जेन छत्तीसगढ़िया मन के स्थिति हे, वो मन महसूस करे। ओकरो मन के खून में स्वतंत्रता संग्राम सेनानी के खून हे। वो मन ला लगे, मोर पिताजी लगे कि जगन्नाथ बघेल सही एक औलाद मोर तीर पैदा हो गया हे, जेन अपन माटी अउ महतारी बर, अपन मनखे बर लड़त हे। हमेशा मोला आशीर्वाद दे हे अउ जीवन पर्यंत जब तक मैं जियत रहूँ, मोर दाई मोर अंतस में रही, मोर बाप मोर अंतस में रही, वो कभू विस्मृत नहीं हो सके। मैं देवता धामी ल त नहीं देखे हूँ, लेकिन मोर बर देवता धामी मोर महतारी अउ बाप हरे, जेमन हमेशा आशीर्वाद जियत भर भी दे हे अउ जब तक मैं जीहूँ तब तक मोला आशीर्वाद देवत रही।